ले गन्ना, ले गन्ना, 100 के तीन गन्ना, मीठा मीठा गन्ना। कइसे लगाए भाई गन्ना ला? सस्ता तो हे यार, 100 रुपया के तीन ठी हे। मस्त मीठा गन्ना हे, लाल लाल हे, बढ़िया। अउ मोर खेत के गन्ना आय, एक बार देख तो ले कम से कम। हाँ, रुक, देखत हँव तोर गन्ना ला। ए सफेद गन्ना हर कतका के? एहर 100 के दू ठी आय। ले तो एक ठी गन्ना खवा के देखाव सफेद वाले ला। तोर दिमाग उमाग नइ हे का भैया? नइ जानच पूजा करे ले पहिली गन्ना ला नइ खाए जाय? कइसे आन तान गोठियाथच? अरे चख के जानहूँ थोकन, मीठा मीठा हवय कहत हस त चखा ना यार, कइसे करथस? मोर दाई ह मोका सुनाही त अउ कइसे करहूँ मैं ह? तोर दाई ह तोला कहि के भेजे हे का रे, चख के लेके आबे करके? अइसने कोनो गन्ना लेहे जाथे? नइ हे ददा हमन नंग, तैं आगू जा, आगू वाला दुकान म ले लेबे। ले ले, ठीक हे, गुस्सा झन, कतेक कम करबे पैसा ला तेला बता, मैं खरीदे बर तैयार हँव फेर। एको नइ कमाओं भाई, 100 रुपया के तीन ठी पड़ही लाल वाला हर, अउ सफेद वाला हर ये 100 रुपया के दू ठी पड़ही। मोर एको कमाई नइ होथे एमा। ले ना यार, सफेद वाला अच्छा दिखत हे, सफेद वाला ला ठीक ठीक रेट लगा ओखर, कइसे रेट लगावत हच? देख ले भैया, लेबे त ओतके पड़ही, ओकर ले कम नइ पड़े, एको रुपया नइ कमाओं तेमा। घर के मीठा मीठा गन्ना हे, बेचा जाही करके बेचे बर आए हों, लेबे तो ले ले, कम तो नइ होय। कतका ठी कहे हच ओ सफेद वाले ला, एक बार फिर से बता तो। उही उही बात ला कै घांव पूछबे गा, लाल के हर 100 के तीन ठी हवय अउ सफेद वाला हर 100 के दू ठी हे। अउ कै घांव पूछत हच उही उही चीज का। ठीक ठीक लगा भाई, एकदम तमतमात हवस, तोर लंग लेहे आए हँव, महूँ गिराहक, तोर लंग फोकट म थोरी न लेहे आए हँव, एकदम तमतमात हवस। लेहे आए हस तो लेहे असन बात कर ना गा, उही उही चीज का पूछत हस, तहीं बर ग्राहक थोड़ी ना जाऊ, कतका भीड़ हे, पूछत जात हे सब कोई, तोरे पीछू पड़े रइहूँ तो बाकी का कइसे बेचिहूँ? बहुत टाइम के होगे यार, तोला देखत हँव एकदम गन्ना ल देना तो दे, चिड़चिड़ात हवस, कब ले होगे मोर ऊपर एकदम। नइ देना हे त मत दे, अउ भी गन्ना दुकान लगे हे, मैं ओती चले जात हँव, धरे रही तोर गन्ना ला। रुक ना गा, रुक ना गा, झन जा, झन जा, ए ले, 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 आ कम लगा देथों, आ। जानत रहेंव ना मैं, एहा बुलाहे करके, फिर से बुलाथे ना ओदे। नइ लँव यार, मोर दिमाग ला सुबह सुबह ले खराब कर दिए तैं बहुत ज्यादा बोल के। नहीं गा, ले भाई के ले ले, तिहार बार के दिन हे, मोरो बोहनी करा दे बिहन्ना के, बइठे हँव सब गन्ना मन ला ला के, घर के गन्ना हर मीठा गन्ना हे। ले तोर बर मैं ना लाल वाला गन्ना का 100 के चार ठी लगा देथों, अउ सफेद वाला का 100 के तीन ठी लगा देथों, एकर ले कम नइ हो पाए मोर भाई, ले ले, ले ले गा। लाल वाला का पाँच ठी, अउ ओहू का पाँच ठी लगा, त तो मैं लेहूँ, नहीं तो मैं नइ लेवँव। ले ना भाई, तोरो बात रह जाए, मोरो बात रह जाए, 100 के पाँच ठी नइ हो पाए भाई, 100 के चार ठी देथों, लेग जा, बिहन्ना बिहन्ना मस्त गन्ना हे, लेग जा भाई, अउ कम झन करा, नइ हो पाए मोर, 1 रुपया नइ कमात हँव मैं एमा। देबे त दे यार, बहुत टाइम से होगे कचर कचर करत हँव, मोका अउ भी सामान लेना हे, नहीं तो धरे रही भैया तैं अपन गन्ना ला, मैं जात हँव, एक तो अउ बोल चुके हँव। ले ठीक हे, लेग जा, 100 के पाँच ठी, कोनो झन बताए रहिबे भैया, नहीं तो मोर ना कुछु कमाई नइ होहे, 100 के पाँच ठी तैं बोहनी खातिर तोका देवत हँव। ए ले पैसा, मोर गाड़ी म बांध दे गन्ना ला। आज तो बड़ा खुश हो जाही मोर अम्मा, बहुत सस्ता म पाए हँव गन्ना ला। अम्मा कहाँ हे पता नहीं, कहाँ हे, वो दिखबे नइ करत हे। अम्मा, आ ना ओ दे, गन्ना ला के अंगना म रखे हँव। ए ददा, काय होगे रे? कइसे हालत हच रे? स्टाइल है मम्मा, आज नहीं समझोगी मेरा स्टाइल, नहीं देखे हो आज आप। चुपचाप सीधा खड़े होके बता, का चीज बर बलात हच? मैं किचन म छोड़ के आए हँव साग का। हाँ हाँ, ले सीधा खड़े होत हँव अम्मा, ले वो ले। अम्मा, गए रहेंव बाजार, मस्त पाँच ठी लेके आए हँव 100 रुपया के, एकदम सस्ता लगाइस हे ना अम्मा। ददा, ए टूरा हर एक दिन हमन का बेच के खाए लगत हे। अतका महंगा पाए हच रे? तोर ददा हर 50 रुपया के छह ठी लेके आइस हे, त कहाँ ले अतका महंगा तैं गन्ना लेके आए हच? आय, नइ जानत रहेंव अम्मा, ठगा गेंव मैं हो। मैं कुछु नइ जानँव, तैं अपन ददा के तहीं जवाब देबे, तोक जो करना रहिस तैं कर लिए हच। पैसा का तैं का करे हच ना का करे हच, तेका तैं जान, जा वापस बेच के आबे उही का। मैं मोर काम करे देवा, तुम दूनों ना बाप बेटा मोर जीना हराम करके रख दिए हा। भलाई के जमाना नइ हे यार, कतको अच्छा कोशिश करा, लेकिन गड़बड़ हो ही जाथे अम्मा पापा मन बर। देखे संगवारी हो, कइसे होथे अम्मा पापा मन बर भी, जतना भी कर देबे फिर भी ओकर बर कम हे। अगर तुमन का वीडियो पसंद आइस होही त लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करिहा।